अगर आपने अभी तक हमारा चैनल सब्सक्राइब नहीं किया तो अभी सब्सक्राइब करें और बेल आइकॉन को क्लिक करके हमारी लेटेस्ट वीडियोस के बारे में अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम इन्ना लिलमुत्तक़ीना इंदा रब्बिहिम जन्नातिन नईम अफनजअलुल मुस्लिमीना कल्मुजरिमीन मा लकुम कैफ तहकुमून अम लकुम किताबुन फीहि तदरुसून इन्ना लकुम फीहि लमा तखय्यरून अम लकुम अयमानुन अलैना बालिगतुन इला यौमिल क़ियामह इन्ना लकुम लमा तहकुमून सलहुम अय्युहुम बिज़ालिका ज़ईम अम लहुम शुरकाअ फलयअतू बिशुरकाइहिम इन कानू सादिक़ीन यौम युक्षफ़ु अन साक़ٍ वयुदअून इला अस्सुजूदि फला यस्ततीऊन ख़ाशिअतन अबसारुहुम तर्हक़ुहुम ज़िल्लह वक़द कानू युदअून इला अस्सुजूदि वहुम सालिमून فذرني ومن يكذب بهذا الحديث سنستدرجهم من حيث لا يعلمون وأملي لهم إن كيدي متين أم تسألهم أجرا فهم من مغرم مثقلون أم عندهم الغيب فهم يكتبون فاصبر لحكم ربك ولا تكن كصاحب الحوت إذ نادى وهو مكظوم لولا أن تداركه نعمة من ربه لنبذ بالعراء وهو مذموم فاجتباه ربه فجعله من الصالحين وإن يكاد الذين كفروا ليزلقونك بأبصارهم لما سمعوا الذكر ويقولون إنه لمجنون وما هو إلا ذكر للعالمين صدق الله العظيم अगर आपने अभी तक हमारा चैनल सब्सक्राइब नहीं किया तो अभी सब्सक्राइब करें।